नमस्कार। क्हानी दे अज्जा दे इस अंक च तुं'दा सभनें दा मता-मता स्वागत। साथियो, अज्जा दे इस प्रोग्राम दे साढ़े परौह्ने न मन्ने-परमन्ने दे क्हानीकार राज राही होर। ते आओ सुनचै उं'दे कोला उं'दी गै लिखी दी इक खूबसूरत क्हानी, नमें टनल। जेह्का उसने सोचे दा हा, हून एह् थाह्र ओह्का नहा। कुत्थै ओह्दे सुखने दा नंदनी दा जाड़, बाईं दा ठंडा पानी, टनलै हेठ सोहे बी फर-फर चलदी ठंडी ब्हा, पनीरै दे पकौड़े ते मूली दी चटनी दी सौंधी-सौंधी खुशबू, दबारे, ब्रैड ते मर्चें दे पकौड़े सोचदे गै मुंहै च पानी लबालब भरोई जंदा हा। मर्चें दे पकौड़े ख्याला च औंदे गै पंते दी हट्टी चेता आई जंदी ही। ओह् चीड़ें दी फर-फर चलदी ब्हा, ओह् ककोए, गरने, बैर, रुंबर दे त्रिंबल कुत्थै गे, जि'नेंगी पैह्ले बारी दिक्खी ओह् उंबली बूह्टें पर छालीं लगी ही मारन? कुत्थै गेआ ओह् सब्भै किश? कोह्दी नजर लग्गी गेई? चानचक्क उसी किश चेता आई गेआ। तां गै चानचक्क कोरे अंबरै पर जि'यां बद्दल घिरी औंदे न, इ'यां गै ओह्दी अक्खियें च अत्थरूं भरोई आए हे। उसने अग्गें-पिच्छें दिक्खेआ हा, सारे बिरानी गै बिरानी ही। एह् दिक्खी उसी अपना प्योका चेता आई गेआ। ओह्दी बरानी चेता आई गेई ही। दपैह्रीं ते उत्थै पक्खरू बी नेहे बोलदे, पर ओह् उत्थै बड़ी खुश ही, की जे उत्थै इक मक्कड़ हा, जेह्का ओह्दा बड़ा गै ख्याल रखदा हा, जेह्का उसी मक्कें दी ब्हारा सैल्लियां-सैल्लियां मक्कां भन्नी आह्नी दिंदा हा, खट्ट-मिट्ठे बैर आह्नी खलांदा हा। उत्थै इक प्रेमू चाचा हा, जेह्का होंदा भामें सैल्लियें मक्कें दा राखा, पर इक मक्क भन्नने दी इजाजत जरूर देई ओड़दा हा। उत्थै गै इक मोह्ना हा, जेह्का मक्कड़ें गी कड्ढने आस्तै खमानियें च पत्थर पाई चलांदा हा, पर सिद्धा नशाना उस बी कदें नेईं लाया। उत्थै इक कृष्णदास बी ऐ हा, जेह्दे दिलै च कुसै आस्तै बी मैल नेईं। उत्थै गै इक चूचो हा, जेह्का सारें दा सुख-सांत पुच्छे बगैर नारी नहा करदा। ओह्दियां सोचां गासै राहें उड्डरदे-उड्डरदे करैनी ग्रां पुज्जी गेइयां हियां। ओह्दा अपना ग्रां, ओह्दा प्योका, ओह्दे मक्कड़े दा टोलो दा ग्रां। पर हून उस ग्रां बारै जां फ्ही उस मक्कड़े बारै सोचना बी पाप हा। कुसै उसी कड्ढेआ थोड़े हा ग्रां थमां, खंडाया थोड़े हा कुसै उसी ओह्दे मक्कड़े थमां। ओह् पसोती दी आपूं उठी आई ही, अपना ग्रां, अपना प्योका, अपना ओह् मक्कड़ छुड़ी जेह्का उसी दिलै थमां चांह्दा हा। अंबरै पर बदल घनोन लगी पेदे हे। उसने दूर अपने प्योकै पासै भाल पाई ही। उत्थै बदल किश मते गै काले हे। इल्लें दा डुआर ओह्दे उप्परा सांह् कीते दा निकली गेआ हा। उसने दुंब ल्हाई-ल्हाई अपने जींदा होने दा सबूत दित्ता हा। कां क्रैं, क्रैं, क्रैं करदे ओह्दे प्योकै पासै उड्डरे हे ते चानचक्क फिल्मा दी रीला आंगर ओह् दिन ओह्दी नजरी चा निकली गेआ, जदूं ओह्दी क्हानी नंदरियें दे बांदरे कन्नै बनी ही। ओह् खुशी ने पागल होई दी सब्भै किश भुल्ली गेई ही। चाचा प्रेमू, मोह्ना, कृष्णदास, चाचा चूचो, भाबी तारो, खट्ट-मिट्ठे बैर, मखीरै ने भरोचे दे त्रिंबल, रुंबल, अदूं उसने पसोते दे पैह्ली बारी उसी मक्कड़ टोलो टाल्ले आह्ला आखना शुरू करी दित्ता हा। हून ओह्दी अत्थरू भरोची अक्खीं च ओह्दे मक्कड़े दी नुहार उब्भरी आई ही। अपने आखे दे बोल उसी आपूं गै चेता उठी आए हे। बांदर छड़े नंदनी गै होंदे न, बाकी छड़े मक्कड़ दे टोलो। तूं बी ते करैनी दा मक्कड़ ऐं। एह् सुनी उसी बड़ा रोह् चढ़ेआ हा, पर उसने रोह् हासे च पी लैता हा। हून उसी ओह्दे आंदे दे खट्ट-मिट्ठे बैर, मखीर भरोचे त्रिंबल, रुंबल, पकौड़े बिल्कुल गै सोआदले नेहे लगदे। हून ओह् नंदन ते नंदनी दे बांदरे बारै गै 24 घैंटे सोचदी रौंह्दी ही। केले, ब्रैड, छोले, संतरे, पनीरै दे पकौड़े गै ओह्दी अक्खीं अग्गुआं औंदे जंदे रौंह्दे हे। ओह् मक्कड़, जेह्का नंदरें दे बांदरें आंगर गै बांदर हा, सोचदा हा, कैसी कमीनी जात होंदी ऐ एह् औरत जात। कि'यां गिरगिटे आंगर झट रंग बदली लैंदी ऐ अपने स्वार्थ लेई। कल्लै तक उ'ऐ ओह्दा सब्भै किश हा ते अज्ज ओह् करैनी दा मक्कड़ होई गेआ ते ओह् नंदनी दा भुच्चर, नंदनी दा बांदर होई गेआ। ओह् उसी दिलै थमां चांह्दा हा, रज्जियै हिरख करदा हा। एह् ओह् बी चंगी चाल्ली जानदी ही, पर नंदन नंदन ही ते करैन करैन। उसने नंदनी पासै दिक्खी लम्मी सूंक सुट्टी ही। एह् इक ऐसी सूंक ही जेह्की पता निं कोह्दे आस्तै ओह्दे दिलै थमां निकली ही। फ्ही इक दिन नंदनी दा बांदर, ओह्दा मंगेतर, बड्डा बड्डा बुछका चुक्के दे करैनी ग्रां आया हा। बुछके चा समान कड्ढी कड्ढी बाह्र रक्खा करदा हा। केले दे लुंगर, ब्रैड, छोले, संतरे, पनीर पकौड़े, होर पता निं केह् केह्। करैनी दे मक्कड़ र्हानगी कन्नै सामनै पेदे सम्याने गी भुक्खियें नजरें कन्नै दिक्खा करदे हे। सच्चें गै एह् उ'नें पैह्ले बारी दिक्खेआ हा। नंदनी दा भुच्चर खबरै उं'दियें अक्खियें दी भाशा समझी चुके दा हा, तां गै, "तुं'दे आस्तै गै आंदे दे न, बिंद सबर करो। साढ़े नंदनी इ'नें चीजें दा कोई घाटा नेईं। बडलै लोऽ लगदे गै गुलशन दियां गड्डियां आई जंदियां न, केले ने भरोची दियां। फ्ही पूरी ध्याड़ी जातरू बी ब्रैड, केले, संतरे, छोले, होर पता निं केह् केह् सु'टदे गै रौंह्दे न साढ़े अग्गें। शिड़क भरोची रौंह्दी ऐ, जिस च जिन्ना दम होऐ उन्ना चुक्की लै।" उसने अपनी दुंबा गी थोह्ड़ा होर सिद्धा करी अपनी दुंबा पासै आपूं दिक्खेआ हा। "छड़ा खाना, सौना ते न्हौना, होर कोई कम्म गै नेईं असेंगी।" भुच्चरै जोरें गड़ाका मारेआ हा। माता आह्ली धारा पर चानचक्क बदलें जोरै दा गड़ूका मारेआ हा। नंदनी पासेआ काली स्याह् धूड़ा दा गुबार जन अंबरै पासै बधेआ। उसने ध्रोइयै पैह्लें मक्कड़े गी ते फ्ही बांदरे गी दिक्खेआ। कोई खास फर्क नहा, छड़ा इन्ना हा, उत्थै ब्रैड, केले, संतरे, छोले ते पनीर पकौड़े हे ते इत्थै गरने, बैर, रुंबल, ककोए ते त्रिंबल। इत्थै तुप्पी तुप्पी खाना पौंदे हे। जिंद छलोई जंदी ही कंडें नै ते उत्थै अपने आप आई जंदे न। फ्ही उसने ध्रोइयै मक्कड़े पासै दिक्खेआ हा। "तूं नंदनी की निं जम्मेआ? जे तूं नंदनी दा होंदा ते अज्ज में तेरी होना हा।" जेह्की अपने स्वार्थै लेई, अपने लालचै पिच्छें कुसै दा हिरदा त्रोड़ै, ओह् कुसै दी कदें नेईं होई सकदी। पर ओह् होई गेई ही कुसै दी, ते उठी गेई करैन छुड़ी, अपने मक्कड़ गी छुड़ी नंदनी। दूई बक्खी करैन हून दुआस होई गेदी ही। करैनी दा मक्कड़ टाह्लें टाह्लें फिरी, खट्ट मिट्ठे बैर, सैल्लियां मक्कां, ताली ताली रुंबल त्रिंबल आह्नना बंद करी ऐंठे दा हा। हून ओह् प्रैमू चाचा दे आखने पर बी सैल्ली मक्क नहा भन्नदा। मोह्नै दे घमकाने पर बी नसदा नहा। चाचा चूचो अजें बी सभनीं दा सुख सांद लैते बगैर न्हारी नहा करदा। दादी तारो अजें बी घर घर जाई लोकें दी सेवा च लीन ही, पर ओह्दी दुनिया उजड़ी गेदी ही। उसी दुआस दिक्खी सारें रली मिली ओह्दे गल बी लड्डन पाई ओड़े दा हा, पर मुंदरी ओह्दे ख्यालें च अजें बी नेही निकली दी। कदें-कदें अक्खीं चा अत्थरूं बनी टपकी गै पौंदी ही। फ्ही इक दिन उसी पारत पेई, नंदनी नमीं ते बड़ी चौड़ी शिड़क बना करदी ऐ। बड़े-बड़े पुल बनाने आस्तै प्हाड़ ते जाड़ इ'यां बेतरे जा करदे न जि'यां दर्जी कुर्ता सीने आस्तै कपड़ा। दिनें रातीं बड्डे-बड्डे टनल कट्टने दा कम्म जोरें-शोरें चला करदा ऐ। रुक्ख बूह्टे बड़ी र्हानगी कन्नै अपने पर पौंदी धूड़ मिट्टी दिक्खा करदे हे। अपने पासै औंदे बड़े-बड़े पत्थरें गी दिक्खी ओह् रातीं सौना बी भुल्ली गेदे हे। पर गुलशन दियां गड्डियां केले मतवातर बांदरें गी देआ करदियां हियां। यात्रु ब्रैड, केले, पनीर, संतरे लगातार सुट्टा करदे हे। पर नमीं शिड़क, पुल ते टनल बनने दा सम्यान शिड़का पर सुट्टने करी शिड़क किश सौड़ी होई गेदी ही, जाम लग्गन लगी पेदे हे। शिड़क सौड़ी होने करी बांदरें गी जानू दा खतरा बनी गेदा हा, पर ढिड्डा आस्तै अपने टब्बरै दी खातर खतरा ते चुक्कना गै पौंदा ऐ। केईं बांदर जान मुहाई बैठे दे हे। इस खतरे दा मुल्ल मुंदरी दे घरै आह्ले गी बी अपना हत्थ कटाइयै चकाया हा। आखदे जे मुंदरी नेईं खिचदी तां खबरै जींदा बी बचदा जां नेईं। एह् सुनी मक्कड़े गी बड़ा दुख होआ हा। ओह् मुंदरी ने ओह्दा दुख सांझा करना चांह्दा हा, पर कि'यां? करैनी दा मक्कड़ नंदनी कि'यां पुज्जी सकदा ऐ? चानचक्क इक बारी फ्ही बदले दा गड़ूका जन उट्ठेआ हा। मुंदरी डरी गेई ते सोचे दा बाह्र निकली दिक्खेआ, ओह्दे आले-दुआले नंदनी दे बांदर-बांदरियां किट्ठियां होई गेदियां हियां। हून उसी मक्कड़ बड़ा चेतै आवा करदा हा। काश, ओह् इत्थै होंदा तां ओह् उसी अपना दुख सनांदी। पर कोह्के हक्कें? नमां टनल, नमीं सिड़क, नमें पुल बनने करी परानी सिड़क बंद होई गेदी ही। 24 घैंटे दी टीं-टीं, पों-पों सन्नाटे च तब्दील होई गेदी ही। नंदनी दी परानी रौनक नमीं सिड़कां, पुलें ते नमें टनलें च दड़ी अपना दम त्रोड़ी बैठी दी ही। कुसै दी सूंक नंदनी गी तबाह् बर्बाद करी गेदी ही। हट्टियां बिरान होई गेदियां हियां। पंतै दे पनीर पकौड़े हून कोई नहा तुपदा। सरदारै दे राजमांह् चौल हून सुखने दी गल्ल ही। गुलशन दियां गड्डियां हून केले सुट्टना बंद करी बैठी दियां हियां। हून कोई केले सुट्टै दा कुत्थै? कुत्थै ऐ थाह्र बांदरें दा खड़ोने दा ते बौह्ने दा? सारा थाह्र सिड़क, पुल ते टनलें दी भेंट चढ़ी गेदा हा। जातरुएं दी कोई बी गड्डी हून पराने टनलें बिच्चें नेईं निकलदी। नमीं सिड़क, नमें पुल ते टनल बनने करी जाड़ बर्बाद होई गेदे हे। गैरने, बैर, रुंबल, त्रिंबल ते आमले दी याद गै मुक्की गेदी ही। मुंदरी दा बांदर बी इस्सै हीखिया च नमें टनलें पासै गेआ हा। खबरै गुलशन दियां गड्डियां केले उत्थै सुट्टा करदियां होन। गेआ, गेआ, अजें तक्कर परतोआ गै नेईं। हून कोई गुलशन बांदरें गी केले नहा पांदा। कोई बी जातरू ब्रैड पकौड़े, केले संतरे नहा सुट्टदा। नमीं ते चैड़ी सिड़का पर गड्डी 100 दी स्पीडा च ब्हाऊ ने गल्लां करदी निकली जंदी ही। बचे दे रुक्ख बूह्टे पिछड़े दौर दे सेही होंदे हे। सभनें गी तौले पुज्जने दी काह्ल ही। 4 घैंटें दा सफर 1.5 घैंटे च तब्दील होई चुके दा हा। पद्धरी चैड़ी ते मलैम सिड़क दिक्खी कोई बी ड्राइवर कुसै बी हट्टी अग्गें अपनी गड्डी नहा खड़ेरदा। पैह्ले जातरू अपने सुत्ते दे जागतें गी ठुआली आखदे हे, "ओह् दिक्खो बांदर," ते जागत खुश होंदे हे बांदरें दियां पुट्ठियां सिद्धियां छालीं दिक्खी। पर अजकल जागत आखदे न, "पापा, पापा, पापा, बांदर दिखदे न ते बब्ब खिंझदा ऐ।" मुंदरी पता नेईं कोह्के ख्यालें च डुब्बी दी ही। दूर अंबरै पासै दिक्खा करदी ही। न्हेरा अपनी चादर बछान लगी पेदा हा। नमें टन्नलें च लाटू बली चुके दे हे। "मुंदरी, मुंदरी, उट्ठ मड़िये, चल घर चल।" बुड्ढी बांदरी ने उसी सोचें थमां बाह्र कड्ढेआ हा। "क्या ओह् परतोई आए न?" मुंदरी ने बुड्ढी बांदरी पासै दिक्खी पुच्छेआ हा। "नमें टन्नलें पासै गेदा कोई परतोआ अज्जै तक?" बुड्ढी बांदरी ने लम्मा साह् छुड़ेआ हा। मुंदरी ने पर सिज्जली दियें अक्खीं ने पराने टन्नलें पासै दिक्खेआ हा, जेह्का जात बाकी कुसै गड्डी दे औने दा इंतजार करा करदा हा ते करैनी दा मक्कड़ करैनी बेही सोचा करदा हा, "एह् टन्नल भला होंदे कनेह् न, जेह्का इन्ना किश निंगलियै बी म्हेशा जात बाकी गै रखदे न?" धन्यवाद। धन्नवाद साथियो, मिगी मेद ऐ तुसें गी क्हानी जरूर पसंद आई होग। तुस अपने सुझाऽ असेंगी जरूर भेजेओ। अगले शनिवारें फ्ही हाजर होगे इक नमें क्हानीकार कन्नै। उसले तकर देओ इजाजत। नमस्कार।